मेरे प्यारे भाई एवं बहनों, सोनहर चले 25 फरवरी को सोनहर शिव सागर चले, जहां पर राष्ट्र की शान, भारत का गौरव 45 फीट ऊंचा सम्राट अशोक स्तंभ का भव्य उद्घाटन समारोह होने जा रहा है, जहां पर आप सब सादर आमंत्रित हैं। समाज के अबहू से राखी अशोका, अबहू से राखी अशोका स्तंभ के लाज के, अबहू से राखी अशोका स्तंभ के लाज के, अबहू से राखी अशोका। सबके हुआइल बाणे, सबके हुआइल बाणे अपना समाज के, अबहू से राखी अशोका, अबहू से राखी अशोका स्तंभ के लाज के, अबहू से राखी अशोका स्तंभ के लाज के, अबहू से राखी अशोका। भारत के सनामा देश ना विदेशों में अमर भइल नामावा, सम्राट अशोक जी रहनी भारत के सनामा, देश ना विदेशों में अमर भइल नामावा। जिंदगी भर शासन कैनी, जिंदगी भर शासन कैनी, जियत रहनी शान से, अबहू से राखी अशोका, अबहू से राखी अशोका स्तंभ के लाज के, अबहू से राखी अशोका स्तंभ के लाज के, अबहू से राखी अशोका। सोनहर में होता अशोका स्तंभ स्थापनामा, लोग सब जुटल बाड़न होत बा मंथनामा, लोग सब जुटल बाड़न होत बा मंथनामा। सोनहर में होता अशोका स्तंभ स्थापनामा, लोग सब जुटल बाड़न होत बा मंथनामा। मंत्री विधायक अइले, मंत्री विधायक अइले, बात होता ज्ञान के, अबहू से राखी अशोका, अबहू से राखी अशोका स्तंभ के लाज के, अबहू से राखी अशोका स्तंभ के लाज के, अबहू से राखी अशोका। देर मत लगाई, अम्बेडकर जगदेव जी के सपना सजाई, अम्बेडकर जगदेव जी के सपना सजाई। कहे अवधेश अब देर मत लगाई, अम्बेडकर जगदेव जी के सपना सजाई। गवताड़ी हिंदू बात, गवताड़ी हिंदू बात सुनी दे के ध्यान से, अबहू से राखी अशोका, अबहू से राखी अशोका स्तंभ के लाज के, अबहू से राखी अशोका स्तंभ के लाज
अबहू से राखिए सुख। शिवम स्टूडियो विक्रमगंज।